नेपालय् कोभिड-19 कोरोना भाइरसया संक्रमितया ल्याः 1,88,883 थ्यंगु दु। स्वास्थ्य तथा जनसंख्या मन्त्रालयया कथं शुक्रबार 2909 म्हसिके संक्रमण पुष्टि जूगु खः। वंगु 24 घण्टा दुने 13,068 म्हसिगु नमुना संकलन जूगु खः। अथे हे वंगु 24 घण्टा दुने 4500 म्ह लंकाः अस्पतालं छेँ वंसेंलि डिस्चार्ज जूपिनिगु ल्याः 1,52,900 थ्यंगु दु। नेपालय् 34,905 म्ह सक्रिय संक्रमित आइसोलेसनय् च्वनाच्वंगु दु। वंगु 24 घण्टा दुने 18 म्ह सिसेंलि कोरोना संक्रमणं सीपिनिगु ल्याः 1070 थ्यंगु मन्त्रालयनं धाःगु दु। येँया खुला मञ्च लगायत सार्वजनिक थासय् आः सितिकं नकेगु अभियान बन्द जुइगु जूगु दु। स्वन्तिया किजापुजाया कन्हय् खुन्हुनिसें खुला मञ्च लगायत सार्वजनिक थासय् सितिकं नके मदइगु जूगु खः। येँ महानगरपालिका व नका वयाच्वंपिं अभियन्ता दथुइ सार्वजनिक थासय् भिड जुइकथंया छुं नं ज्या मयायेगु सहमति कथं निःशुल्क नकेगु अभियान बन्द जुइत्यंगु खः। तर सार्वजनिक थासय् नसा नके मखंसां नं बन्द कोठा व वैकल्पिक थाय् मालाः निःशुल्क नकेगु अभियान न्ह्याके दइगु सहमति जूगु दु। थुकिया लागि महानगरपालिकां ग्वाहालि व समन्वय याइगु जूगु दु। सहमति कथं आः नसा नकीगु संस्था किजापुजा तकया दुने नसा नकेत वैकल्पिक थाय् माले माःगु जूगु दु। सार्वजनिक थासय् भिड जुइबलय् कोरोना भाइरस संक्रमणया जोखिम झन अप्वइगु धासें वैकल्पिक व्यवस्था यायेत्यंगु खः। येँया मेयर शाक्ययात तिंख्यलय् जा नकेगु विषय संसदीय समितिइ सःतल। प्रतिनिधि सभाया उद्योग व वाणिज्य लिसें श्रम व उपभोक्ता हित समितिं तिंख्यलय् जा नकेगु ज्या दिकेत ब्यूगु निर्देशन बारे येँ महानगरपालिकाया मेयर विद्यासुन्दर शाक्ययात न्यनेकने याइगु जूगु दु। तिंख्यलय् जा नकेगु ज्या दिकेत येँ महानगरपालिकां ब्यूगु निर्देशनया विषय मेयर विद्यासुन्दर शाक्ययात हे सःताः न्यनेकने यायेगु निर्णय जूगु समितिया सभापति विमल प्रसाद श्रीवास्तवं जानकारी ब्यूगु दु। वया कथं सःतेगु तिथि धाःसा क्वःछिउगु मदुनि। श्रीवास्तवं धाःगु दु, वइगु सोमबाः वा मंगलबाः बैठक तयेगु वा सहलह यायेगु धइगु खँ जूगु दु। सहलह मेयर शाक्यलिसें स्वनिगःया मेयर फोरम प्रतिनिधिपिन्त तकं सःतेगु जुइ। कीर्तिपुर वितरण केन्द्र अन्तर्गत मच्छेगाउँ फिडर व फर्पिङ फिडर अन्तर्गत विभिन्न थासय् थौं 2077 कार्तिक 22 गते शनिबार बुस कटिङया ज्या यायेमाःगु जुयाः मच्छेगाउँ फिडर पाखें विद्युत आपूर्ति बन्द जुइगु जूगु दु। थौं विद्युत आपूर्ति बन्द जुइगु थासय् खुसाखुसी चोक, मच्छेनारायण मन्दिर, तौखेल चम्पादेवी बस पार्क, दुधपोखरी, भत्क्यापाटी, राराहिल व नघां लगायत सुथसिया 10 बजे निसें 12 बजे तक व फर्पिङ फिडर डक्व लगायत सुथसिया 10 बजे निसें 5 बजे तक विद्युतीय आपूर्ति बन्द जुइगु जानकारी बियादीगु दु। थ्वपाखें ग्राहक वर्गपिन्त जुइगु असुविधाया लागि नेपाल विद्युत प्राधिकरणं क्षमा फ्वंगु दु। दय्केगु ज्या न्ह्यथनातःगु ई सेवा न्हापां हे क्वचाल धाःसा तोके यानातःगु सेवा न्ह्यः हे मत वइगु धकाः नं धाःगु दु। किपुली वंगु असोज 10 गते निसें न्ह्याःगु सुन्दर कीर्तिपुर अभियानया व्यवस्थापन समिति निस्वंगु दु। कार्तिक 21 गते शुक्रबार च्वंगु मुँज्याय् सरसफाई अभियन्ता राजमान मानवया संयोजकत्वय् 16 म्ह दुजः दुगु समिति निस्वंगु खँ धाःगु दु। समितिया दुजलय् किपू नगरपालिकाया प्रतिनिधि कथं 1 वडाया नायः हर्ष महर्जन, 2 वडाया नायः रमेशमान डंगोल, ज्येष्ठ सदस्य मचाभाइ महर्जन, अभियन्ता सुशीला महर्जन, सञ्चार ख्यलय् नेवाः एफएमया सञ्चारकर्मी वीरेन्द्र शाक्य, बेबिस्सा मिसा पुचःपाखें कमला महर्जन व सबिना नापित ल्यःगु दुसा मेपिं दुजःपिं सुरक्षा निकायपाखें प्रहरी प्रतिनिधि वा मेगु मेमेगु ख्यलं यानाः न्याम्ह दुजः दुथ्याकेगु क्वःछिउगु दु। यलया थीथी जातीय समाजं थुगुसी कार्तिक 29, 30 व मंसिर 1 गते छसिकथं लक्ष्मीपुजा, म्हपुजा व किजापुजा यायेत इनाप याःगु दु। न्ह्याबलें थें थुगुसी नं स्वन्ति नखः व नेपाल संवत्‌या न्हूदँया खँय् न्ह्यःने व ल्यूने लाकाः ब्वलंकाच्वंगु तिथि विवादया कथं यलया थीथी जाति समाजं नेपाल भाषा मंकाः खलः यल व नेवाः देय् दबू यल कचा लगायतया बिहिबाः च्वंगु बैठकं कार्तिक 29, 30 व मंसिर 1 गते छसिकथं लक्ष्मी पुजा, म्हपुजा व किजा पुजा यायेगु खँ क्वःछ्यूगु खः। थुगुसी मंसिर 1 गते नेपाल संवत्‌या न्हूदँ लाःगु दु। यलया ताम्राकार समाजया न्ह्यलुवाय् थुगुसी नेपाल संवत्‌या न्हूदँ हनीगु जूगु दु। अख्तियार दुरुपयोग अनुसन्धान आयोग हेटौँडाय् च्वंगु कार्यालयनं 10 लाख रुपियाँ घुस रकम नाप प्राधिकरण इन्जिनियरयात ज्वंगु दु। हेटौँडा भरतपुर बर्दघाट प्रसारण लाइन आयोजनायात कार्यरत नवौं तहया इन्जिनियर ईश्वरी प्रसाद जयसवालयात ज्वंगु खः। हेटौँडाया बस पार्कय् च्वंगु छगू होटलं ठेक्का रकम बीगु निंतिं जयसवालं 10 लाख घुस रकम मागे याःगु खः। व हे घुस रकम कयाच्वंगु इलय् हे घुस रकम नाप ज्वंगु खः। ज्वने धुंकाः थप अनुसन्धान जुयाच्वंगु दु धकाः अख्तियार दुरुपयोग अनुसन्धानया हेटौडाया कार्यालयनं धाःगु दु। प्रहरी नायब उपरीक्षक डिएसपी भीम किरण बोगटीया नेतृत्वय् दुगु अख्तियारया टोलिं वयात नियन्त्रणय् काःगु अख्तियार दुरुपयोग अनुसन्धान आयोग हेटौडा कार्यालयया प्रमुख बाबुराम खतिवडां जानकारी बियादीगु दु। कैलाली कोरोना संक्रमणपाखें जनप्रतिनिधि मन्त। सेती प्रादेशिक अस्पतालया कोरोना अस्थायी अस्पतालय् वासः याकाच्वंम्ह गौरीगंगा नगरपालिका वडा ल्याः 3 या वडाध्यक्ष नरेन्द्र बहादुर शाह शुक्रबार सुथय् मदुगु खः। शाह 10 न्हु न्ह्यःनिसें सेती प्रादेशिक अस्पतालया कोरोना अस्पतालय् वासः याका वयाच्वंम्ह खः। शाहयात भेन्टिलेटरय् तयाः वासः याना वयाच्वंगु खः। शाह गौरीगंगा नगरपालिकाया प्रवक्ता नं खः। अमेरिकाय् जूगु राष्ट्रपति चुनावय् जो बाइडेन न्ह्यःने फाइनलय् च्वःवयेत अझ छुं ई काइगु। अमेरिकाय् जूगु राष्ट्रपति चुनावय् डेमोक्रेटिक पार्टी उम्मेदवार जो बाइडेन न्ह्यःने लानाच्वंगु दु। निम्ह उम्मेदवार डेमोक्रेटिक पार्टी जो बाइडेन आः याःम्ह राष्ट्रपति रिपब्लिकन पार्टी उम्मेदवार डोनाल्ड ट्रम्प दथुइ कडा प्रतिस्पर्धा दु। जित लिक्क थ्यंम्ह डेमोक्रेटिक पार्टी उम्मेदवार जो बाइडेनं इतिहासय् हे दकलय् यक्व लोकप्रिय मत कयादीगु दु। वय्कलं पूर्व राष्ट्रपति बाराक ओबामाया रेकर्डयात नं ल्यूने लाकूगु अन्तर्राष्ट्रिय सञ्चार माध्यमं धाःगु दु। 2008य् बाराक ओबामां 6,94,98,516 मत कयादीगु खःसा आः बाइडेनं 7 करोड 27 लाख मल्याक मत कयादीगु दु। छुं छुं राज्यय् मतगणना जुयाच्वंगु दु। अन्तिमय् च्वःवयेत अझ छुं ई काइगु जूगु दु। राष्ट्रपतिया लागि आवश्यक जूगु 270 इलेक्टोरल मतय् बाइडेनं 6 मत जक ल्यूने दु। लिपांगु लिच्वःकथं बाइडेनं 264 व ट्रम्पं 214 इलेक्टोरल मत कयादीगु दु। अमेरिकाय् 50 वटा राज्य मध्ये 43 वटा राज्यया मत लिच्वः वये धुंकूगु दु। नेपाल भाषा समाचारया बुखँ थौंयात थन हे क्वचाःगु दु। थौंयागु छिगु दिं भिं जुइमा। सुभाय्, जय मांभाय्।